जय श्री राम। मैं हरों सागर साहू अउ आप मन के स्वागत करत हूँ मोर नवा यूट्यूब चैनल मिस्टर ओसियन में। संगवारी हो, अभी दू ही चार दिन होए हे मोर चैनल ला बनाए, अभी तक कोई ऐसे ही दू चार वीडियो अपलोड करे हन, अभी तो कोई जाने नहीं पहचाने नहीं। त नया चैनल तो बना रहे हैं संगवारी हो, लेकिन अभी तक कोई अच्छा से वीडियो वगैरह नहीं बना पाहन। बनाए के प्रयास करबो, आप सब ले एंटरटेनमेंट करे के प्रयास करबो। ओकर लिए संगवारी हो, हमर चैनल ला ज़्यादा से ज़्यादा, बड़ मजा आथे मोला, सब सुनथो, नया नया यूट्यूबर रथे ओकर मन के, लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू। त संगवारी हो, महू एक ठो उसने कहत हों, मोरो बात धरहू, ज़्यादा से ज़्यादा लाइक करहू, शेयर करहू, सब्सक्राइब करहू, अउ एक ठो बेल आइकॉन बटन ला दबाए बर झन भुलाहू। ओकर से का है, हमन नए नए वीडियो अपलोड करबो, ओमन ला देखे अउ सुने के मौका मिलही संगवारी हो। अब हम वादा करत हन कि आप मन ला जबरदस्त एंटरटेन करे बहुत प्रयास करबो। त यही आशा करथन कि हम भविष्य में अउ आगामी दिन में नए नए वीडियो बनाए के, एंटरटेनमेंट वीडियो बनाए के ज़्यादा प्रयास करबो अउ आप मन ला हंसाए के प्रयास करबो संगवारी हो। त लाइक करो, शेयर जरूर कर दो संगवारी हो, बहुत विनती है। दोस्त देख, दोस्ती यारी मन नहीं करे, आप सबसे उम्मीद करत हों संगवारी, टुरा मन जलथे साले मन ह। कहीं नहीं कहूँ तभो ले जलथे, यहाँ चुंदी नहीं, चुंदी मुड़ी तभो ले जलथे, काला बतान तो। टकुल हन तभो ले जलथे, कुल कइसे का काज कर डरबे हे, चार समाज के नजरिया ला। अउ का है, अभी ते गणेश विसर्जन के अभी माहौल है जबरदस्त। गांव, शहर, कस्बा सब डहार गणेश विसर्जन की धूम है। काला धूम ला कबे, काला धूम ला बताबे भैया। बेचारा भगवान कहाँ कहाँ बैठत हों, कहत होही जी हो। वाकई में देखबे नहीं, जो माहौल रथे गाँव के, गाँव के बात नहीं भी, गाँव शहर में ज़्यादा रथे हो, ठंडा करे बर करथे, लेकिन काला बताबे, जैसे बताए संगवारी हो। बेचारा गणेशो सोचत हे, जो नहीं, माँ पापा शंकर भगवान पार्वती मन हे, का मत बैठे कर बेटा, ऐसे ही बड़ अच्छा करथे कि बिठारना चाहिए, नहीं बिठारना नहीं, लेकिन जलाल विसर्जन करथे। वो गाना गंदा, भद्दा गाना विसर्जन करथे, बहुत गंदा है समाज के लिए। वाकई में निश्चित रूप से कहीं ना कहीं ठोस कदम उठाना पड़ही एकर लिए। मोला लगथे जैसे कि नवरात्रि में 9 दिन के लिए बंडा रथे, वैसे ना निश्चित रूप से कहीं ना कहीं गणेश बैठथे, उतना दिन तक एक वहाँ भी एक ठो पंडा रखना चाहिए गणेश भगवान के साथ में, तब वो कहीं ना कहीं निश्चित एक सटीक रूप से चल पाही। अउ अश्लील गाना है, लंद फंद गाना ऊपर दारू पी के डांस करे, डांस, ये सब जो गाना विसर्जन करथे, एला संगवारी हो बैन कराए के प्रयास करबो। हमर जहाँ तक बात जाही, अब मोदी कर तो नहीं जा सके भैया, डायरेक्ट मोदी ले बोलते ना, हम ऐसे गाना में नहीं नचवाना है, हम गणेश भगवान के अपमान होथे। तेला संगवारी ये करना है अपन ला, यहे मतलब वही समझथुन, यहे करना है अपन ला, जोर देना है। काली उसने नया पार में देखा था ना, गणेश ठंडा होत रहिस हे। अउ मस्त डीजे लगे हे, मस्त मोहल्ला के लेडीज वेडीज मन सब नाच रहे हैं जबरदस्त। अब फुल भीड़ डीजे के पाछू जी, भयंकर भीड़। हाँ, अब गणेश के पाछू देखे जी हम गौ, दू चार झन लइका गणेश भगवान ला धरे, कोई नहीं, एकदम सन्नाटा, सन्नाटन सन्नाटा जी। इतना घनघोर दुख लगिस हमला, हम का बता सकन हम गौ। कहीं करे के रहती तो कट डरते साले ला, काज कर आम जनता है, इसने ता है। लेकिन संगवारी हो, नया खैर भगवान के हमरो प्रयास करबो, लेकिन चार समाज में बात रखबो कि हमर जो गणेश भगवान है, बैठारथे मस्त अच्छा करथे, लेकिन ये अश्लील गाना जो भद्दा, एला हम बंद करवाए के प्रयास करबो, जहाँ तक हो सके। सादा सरदो शांति से बैंड बाजा में कराओ, डीजे वीजे में अश्लील गाना में प्रदर्शित मत करो। ये हमर विनती है, वादा है। और जहाँ तक ये वीडियो जाही संगवारी हो, सब एला फैलाना है आप मन ला, आप मन ला सहयोग करना है। अब बतात कहूँ तो चार ठो एकर सूत्र है यूट्यूब के, लाइक करो, शेयर करो, सब्सक्राइब करो और बेल आइकॉन बटन ला दबाए बर झन भुलाहू। यही आशा अउ विश्वास के साथ हम वीडियो ला अभी तक रोकथन अउ नया वीडियो बनाए के तैयारी करबो। जय हिंद, जय भारत, जय छत्तीसगढ़।